और 50वां दिन के खुशी मनाए बर आए हन। एल्सा ल बुलाए हन हमन ह। कलेक्शन ला तो छुपाए वाला बात ही नहीं, आप मन सब देखत हा। मैं कोई कलेक्शन के बारे में जानकारी नहीं देता, मोर बड़े बाबू ला पूछ के बताओ, जब जब वो सीन, हाँ। तीन चार बार तो हुआ है वो सीन, मेरे को बहुत पसंद है वो सीन। जाना जाना है ना तोर दिल के तीर तीर, मोला जाना है ना। मेरा जो फ्रेंड सर्कल है, मतलब उन लोग ऐसे है कि वो ज़्यादातर छत्तीसगढ़ी मूवी कभी देखे ही नहीं है ना, छत्तीसगढ़ी उनको आती है, बट ये मूवी मैं उनके साथ गई, उनको लेके गई, बहुत लोग खुद से जा रहे हैं और उनको पूरी समझ में आ रही है, उनको पूरा। संगवारी हो, भारी गर्मी चलत हे अउ सबो झन यूट्यूबर सकलाए हन, त हमन का करेन, चलो जूस पीथन। गो गर्मी, गो गर्मी, गो गर्मी, गो गर्मी, गो गर्मी। संगवारी मन, एक ठन खुशखबरी घलो के, एक ठन पिक्चर है, 30 दिन नहीं, 40 दिन नहीं, कतका दिन भैया? 50 दिन। 50 दिन कंप्लीट हो गए। हाँ, वो 49 दिन होए नहीं परवानी तो। अच्छा, 49 हो गए। काली, काली जो रही, 50 दिन। 50 होही, ओकरे मतलब। पिक्चर के नाम तो बताओ। ले शुरू हो गए मया के कहानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और दिल से मैं आप मन ला धन्यवाद देत हूँ और आप मन के मैं हमेशा आभारी रही हूँ। आप मन हमर बात ला, हमर पिक्चर के जो भी प्रमोशन है, तेला आम पब्लिक तक पहुँचाया, एके लिए आप सबो झिन ला मैं दिल से धन्यवाद देत हूँ। और हमेशा हमर असने सहयोग करत रहा। और खुशी के बात तो है छे, आप मन ला खुद मालूम है कि हमर छत्तीसगढ़ मा हमर छत्तीसगढ़ी पिक्चर के पहली रुझान अलग रिहिसे, लेकिन अभी रुझान अलग देखे मिलत हे। तेकर से बहुत खुशी होथे कि हमर छत्तीसगढ़ी वासी मन अब जाग गे, छत्तीसगढ़िया भाई मन ला अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म मया दुलार बढ़ गे, एकर से बहुत खुशी होथे। और मैं तो अपन घर परिवार ला भी दिल से धन्यवाद देत हूँ, मोर भतीजा मन ला, जो टिकेश्वर, सोनू, कृष्ण कुमार और खिलेश्वर मोर लड़का है, ये मन मोला ज़्यादा सपोर्ट करिस हे, बहुत अच्छा मोर हेल्प करिस हे, एकर वजह से आज ये जगह म मतलब मैं खड़े हाँ। और सतीश चाचा के भी चरण छू के प्रणाम करत हाँ, जेकर वजह से आज छत्तीसगढ़ के कोना कोना म मोला जानथे ये पिक्चर बन के नाम से। तो सबो से मैं दिल से धन्यवाद देत हूँ सबो झिन ला। और यहाँ के छत्तीसगढ़ वासी मन ला मैं एक बार का हजार बार भी प्रणाम करिहूँ, वो बहुत कम पड़ही। जे मया दुलार दे मोला, हंस झन पगली में भी मया दुलार दिस हे, चल हट कोनो देख ली, ओमा भी मया दुलार दिस हे, एमा भी बहुत मया दुलार देथे। ये बहुत खुशी की बात है। और आप मन सबके चेहरा में मुस्कान है, मोरो चेहरा में मुस्कान है। अभी कलाकार मन भी यहाँ पहुँचने वाला है। काबर आप मन ला सबे मालूम है कि आज 50 डे पूरा हो गए कहिके। रखे रहेन टाइम अपन 50 डे के मतलब सेलिब्रेशन मनाए बर, लेकिन कुछ कारण से ओला अभी स्थगित कर दिए गए हैं। अब वो बाद में समय निकाल के करबो। आगे का अपडेट दे जाए। आगे डेट अभी फाइनल नहीं करेन, लेकिन बराबर है कि खुशी मनाबो और आप सब मिल के हम एक मतलब खुशी मनाए के तो हक बनथे, आप मन के हक बनथे, हमर छत्तीसगढ़िया भाई मन के हक बनथे, तो बराबर खुशी मनाबो, लेकिन ओकर लिए अभी टाइम के फिक्स नहीं रखे। अभी तक अभी के ठा सिनेमा हॉल में चलत हे? अभी तक के 70-75 में पहले लगे रहिस, अब कुछ टाइम टाकीज में भी जो अभी हिंदी पिक्चर आइस, ओमा कुछ कुछ निकल, लगभग 50 टाकीज के लगभग अभी चलत हे। अब फिर वो आठ टाकीज जो वो उतार चुके हैं, ओमन फिर बोलत हे कि अब फिर लगाओ। तब हमन बोलेन, अब तुमन शौक से उतारे हा, तुम्हार शौक ला अब तुमन रखे रहे। फिल्म की वजह से निकाले गए रहिस हे। बस, बस, अब लोग मन ला अतका सब्र नहीं रहा है, अतका ये नहीं रहा है कि ओमा ज़्यादा कमाबो, ये करबो, ऐसे कहिके उतार दिस हे। तो अब उतार चुके हैं तो भैया अब उतारे रखा अब तुमन। जब आप मन ला सब अतके ये पिक्चर में कमाए हैं, आप मन अतके मतलब भीड़ भाड़ देखे मिलत रहिसे, एकर बावजूद थोड़ा दिन सब्र नहीं कर सके, तो हम आप ला तो टार्चर नहीं कर सकत हन ना भाई, वो तो आपके अधिकार है, आपके मर्जी है। अब कुछ कुछ आदमी मन फिर बोलत हे कि फिर लगाना है, तो भैया हमन बोलथन हमन डबल खर्चा नहीं करन, न डबल हमन मेहनत नहीं करन, अब उतार दे, उतार दे, हमला जहाँ जहाँ चलत हे वो सबसे हम संतुष्ट हन। अच्छा सर, कलेक्शन के बात होथे, कलेक्शन आप मन बताना चाहू ये फिल्म के ओवरऑल कलेक्शन के बारे में? कलेक्शन ला तो छुपाए वाला बात ही नहीं, आप मन सब देखत हा। बशर्ते अतका है कि मैं बता नहीं पाऊँ, एकर बर आप मन ला यकीन नहीं होय, मैं बोलिया था, हंस झन पगली फंस जबे, यो पिक्चर भी, चल हट भी, और एमा भी मैं कोई कलेक्शन के बारे में जानकारी नहीं रखा। मोर बड़े भतीजा है टिकेश्वर, जे हमेशा ओकर लेन देन, वो पिक्चर के खर्चा होथे, मोला कै पैसा खर्चा होइस कहिबे, तिहू ल नहीं बता पाऊँ। मैं बोझ लेना नहीं चाहा, मैं बशर्ते अतकी मोर ये रथे कि शूटिंग के टाइम में का का चाहिए, कौन चीज़ की कमी पड़े तो कौन ये चीज़, ये कमी नहीं होना चाहिए, ये सब में मोर ध्यान रहिथे। और खर्चा कतका होवत हे कि कतका पैसा आथे, ये सब चीज़ नहीं होता। हाँ, अतका है कि भगवान हमला छप्पर फाड़ के दे हे, छत्तीसगढ़ वासी मन हमला छप्पर फाड़ के दे हे। वो साबित हो गए। साबित हो गए। और अभी तक के जो रिकॉर्ड है छत्तीसगढ़ के इतिहास में, वो सबसे ज्यादा कमाने वाला ये फिल्म बन फिल्म बन गया। ओकर पहले हमर हंस झन पगली ल भी लोग मन बोला है कि एकर से अब रिकॉर्ड तोड़ने वाला शायद है बोला है, तो हमरे पिक्चर ही ओकर रिकॉर्ड तोड़ दिस। ये सब आप मन के मया दुलार हरे। और कहीं ना कहीं सतीश सर के नाम यही आथे कि रिकॉर्डधारी, रिकॉर्ड बनाथे खुद और रिकॉर्ड के ला तोड़थे घलो। अब आप मन ला मालूम है, अब ज़्यादा बोलना तो बेकार है। सतीश जैन बोले तो ओकर पिक्चर ला देखे में आप मन ला खुद समझ मिल जाही, पब्लिक मन खुद समझथे, बच्चा बच्चा मन भी जानथे। हीरो ला नहीं जाने लेकिन सतीश जैन ला जानथे, जबकि वो पर्दा के पीछे है, है ना, पर्दा के पीछे है, मतलब ओकर बावजूद जानथे। तो आप मन जानत हो हर चीज़ ला बहुत बारीकी से लेथे, बहुत बारीकी से, मतलब एक एक सीन ला ये करथे, कोई भी चीज़ ला मतलब वो ये नहीं करे कि छोटकुन सीन है तेला ऐसे करके निपटा दी। जो होना है एक दिन में के बुता 3 दिन में लगही तब वो चीज़ ला करके ही मतलब वो ओकर मन ह भरथे। तो एकर वजह से होथे। मैं तो हमेशा बोलथंव सतीश जैन जी के, मतलब कई जने बोलथे कि सतीश जैन के ही पिक्चर हिट काबर होथे, सबके पिक्चर हिट होही। आप मन मेहनत लगा के कराओ, लगन लगा के कराओ, वो जतके मेहनत करिहा ओतके तो ओकर ये मिलही। अउ आप मन मेहनत ही नहीं करिहा, नहीं करिहा कि सतीश जैन के पिक्चर हिट होथे, हमर पिक्चर हिट नहीं होय, वो तो गलत चीज़ है ना भाई। मैं बोलथंव हर आदमी में सतीश जैन भरे हे, हर आदमी में कलाकारी भरे हे, चाहे अगर ओला सही भजाए बर सही ओकर उपयोग कर सकत हे तो हर कोई कर सकत हे। ठीक है सर, आप मन सेलिब्रेशन करो, पूरा टीम ला, पूरा यूनिट ला बहुत बहुत बधाई हमर जितना सोशल मीडिया परिवार है ओकर तरफ से बहुत। आप सब सोशल मीडिया वाला मैं दिल से धन्यवाद देत हंव, हमेशा हमर से अइसने जुड़े रहा और हमेशा हमला मया दुलार देत रहा, हमर छत्तीसगढ़ वासी मन ला अच्छा अच्छा न्यूज़ पहुँचात रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, अभी अउ कौन से फिल्म की तैयारी चलत हे? अभी तैयारी तो सितंबर में लगभग चालू करबो, ऐसे टाइप के है। अब दो तीन ठो पिक्चर है, मतलब छइहां भुइयां 2 भी है और कोई मतलब फ्रेश कहानी अउ है, अभी फाइनल नहीं है, लेकिन अब सितंबर में शूटिंग चालू होही, ऐसे कह के तैयारी है। सर, आप मन के आने वाला फिल्म में अमलेश नागेश के चेहरा देखे ल मिलही कहीं दोबारा, एकर बारे में? अब एला अभी जिक्र नहीं कर सकन। हाँ, मतलब अमलेश नागेश ला हमन फिल्म में भी बहुत सारा फिल्म में लेबो। काबर जे चीज़ में अच्छा रही, जे चीज़ मतलब अच्छा करी ओला तो सब लेना चाहथे न भाई। बशर्ते सतीश चाचा ह अपन कहानी ऊपर मतलब चयन करथे, हीरो हीरोइन जो भी है, करेक्टर ला अपन कहानी के हिसाब से करेक्टर चयन करथे, तभी कहा नहीं जा सकत हे। वो ये नहीं बोलत हन कि हम अमलेश नागेश ला नहीं लन, कि हम मन कुरैशी नहीं लन, कि एला नहीं लन। हमारे लिए सब कलाकार है, सब अच्छा मेहनत करत हे, लेकिन करेक्टर देख के कलाकार के चयन करे जाथे। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन ला धन्यवाद।